बलराम जी महाराज की जय हो। हे भलो वेसी भजन कर्या से, आ है लाख बात री बात। बार बार मैं क्या कहूं, कह दूं एकण साथ। कह दूं एकण साथ, कसर नहीं राखूं काई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नहीं जा बेती के पुरवाई। नित की माथा फोड़ में कांई आवे हाथ। भलो वेसी भजन कर्या से, आ लाख बात री बात। हाँ, जब लग सुखी शरीर भाई वो, जब लग सुखी वो शरीर, राम गुण गाय ले वो मनवा, जब लग सुखी शरीर हरि गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। फेर घणो दुख पावसी रे। फेर घणो दुख पावसी रे। ओ पिंजर व्यापे पीड़, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर हरि गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। भाग भला जारे सतगुरु आया, पड़्यो समद रासी। भाग भला रे जारे सतगुरु आया, पड़्यो समद रासीर रे भाई, पड़्यो समद रासीर। हंसा होई चुग लेवणो रे। हंसा होई चुग लेवणा रे। ओ नाम अमोलक हीर भाई वो। नाम अमोलक हीर, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर हरि। गाय ले वो मनवा, जब लग सुखी शरीर। हाँ, अवसर जाय दिनों दिन बीतो, जीव अंजलि रो नीर। हे अवसर जाय दिनों दिन बीतो, ज्यूं अंजलि रो नीर रे भाई, ज्यूं अंजलि रो नीर। फेर नहीं आवे हंसो पावणो रे। फेर नहीं आवे हंसो पावणो रे। ओ मानसरोवर तीर भाई वो। मानसरोवर तीर, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर हरि गुण। गाय ले वो मनवा, जब लग सुखी शरीर। जोबन थका बज लेवणा, जेज न करणा भीड़। जोबन थका बज लेवणा रे, जेज न करणा भीड़ रे, जेज न करणा भीड़। काल बुढ़ापो आवसी रे, काल बुढ़ापो आवसी रे। थारो मनवो धरे नहीं धीर भाई वो। मनवो धरे नहीं धीर, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। हरि गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। हाँ, सब देवां को देव राम जी, सब पीरां रो पीर। ये सब देवां रो देव राम जी, सब पीरां रो पीर राम जी, सब पीरां रो पीर। आ सेज राम भज लेवणो रे। सेज राम भज लेवणो रे। ओ आ सुख सागर की सीर भाई वो। ए सुख सागर री सीर, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। फेर घणो दुख पावसी वो। फेर घणो दुख पावसी। थारे पिंजर व्यापे पीड़, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। बोलो राम जी महाराज की जय हो। सहजराम जी महाराज के तू राम गुण गाय ले, तेरो जब लग सुखी शरीर। के भाई, ओ बुढ़ापो आया हूं पहली पहली, ओ स्वस्थ शरीर है नी, जते तू राम राम कर ले। फेर घणो दुख पावसी, पिंजरे में व्यापेगा पीड़। अबार तो केवां के राम राम बुढ़ापे में करां, पण बुढ़ापे के मांय शरीर में होरा ही कोनी रेवे नी, राम राम कठी अपने में ही कोनी। याद ही कोनी आवे राम राम। अबार की शरीर में पीड़ा वे, बस के ल्यो थे माला फेर लियो, तो आई गई के गोली हुई जागी, माला हूं कांई करी। जरा कहे, भाग भला जारे सतगुरु आया, एर पड़ियो समदरा में सीर। अरे हंसा होई करके चुग लेवणा, ओ नाम तो है अमोलक हीर। ओ भगवान को नाम एक अनमोल हीरो है। एर इनकी जगह पारख करी नी, बे इन गमायो कोनी, पछे ज्यादा हूं ज्यादा लियो। पण ठा कुण ने पड़े के ओ राम जी को नाम अनमोल हीरो है, बाने ही ठा पड़े जका सतगुरु मिलिया। एक बार गौतम बुद्ध भगवान कन कोई पूछ्यो के महाराज, हगळा साधु संत सब शास्त्र आ ई केवे के ओ राम जी को नाम अनमोल है, अनमोल है। कीं अंदाजो तो लो, इको कीं तो मोल लो। बुद्ध भगवान कह्यो, भाई, इको कोई मोल नहीं। बोले, इयां थोड़ी वे, कीं तो वे। बुद्ध भगवान विचार करियो, भाई, ओ आपणी बात नहीं तो माने कोनी। तो ये खुद ने ही आपां ज्ञान करवावां के भाई, ओ नाम कतो अनमोल है, इनकी कांई कीमत है। अब ई टाइम में बुद्ध भगवान बीने हाथ में हीरो दियो के भाई देख, आ चीज है नी, कमार में कई घटे। तो जण बापजी कांई करणो है? बोले, ओ ले जा, ए बाजार के मायने कोई दुकान है जका में जार तू दिखाई के भाई ईंके बदले मने देणो है। तो अंदाजो काढ र आई के ईंके बदले में तने कांई कांई देवे। तो देर कोई नहीं बताई ना। अब वो गियो, कोई साग सब्जी बेचे जके कन जार कियो भाई ईंके बदले में कांई देवे, जण वो या देख कर कियो भाई आपणे की अदरक अदरक तोलण ने काम आए। बोले भाई देख ले तने 1 किलो आलू दे दियो। वो कियो ठीक है। कोई राशन वाली दुकान में गयो, बोले, हेठ जी, ईंके बदले में काई देवो? जण बे देख के एक कट्टो चीनी को दे। विचार करियो रे, अबार तो 1 किलो आलू ही देवे। वो कट्टो चीनी आएगो। ए चीनी को कट्टो देवे। अब तो ईंमें काई है। थोड़ा आगे कोई सोनी जी कन गया, बोले, होनी जी, ईंके बदले में काई दियो? जण बे देख के भाई तोलो खांड होनो दे। क्योंकि हीरे की पारख सोनी कोनी जाण्या करे, जौहरी जाण्या करे। सोनी तो नगीने की धातु की परीक्षा करिया करे, सोनो, चांदी, पीतल, तांबा, लोह। बाकी नगीने की परीक्षा तो जौहरी करिया करे। अरे विचार करियो, तो बड़गो एक तोलो होनो। अब फिरता फिरता लास्ट के माई जौहरी जके ने जौहरी केवां आपां। भई जौहरी कन गियो, बोले, बापजी, ईंके बदले में थे मने काई दे सको? अर वो जौहरी भी हथाली में हीरो देखता ही ऊबो हुयो, हुयो ऊबो। अर बे हीरे ने मेल्यो मेल अर अपने हाथ जोड़े प्रणाम करे। बोले, ओ अतो कीमती है, मैं जिंदगी में ईंने खरीद नी सकूं, पण आज मने मौको मिलियो है दर्शन करने को। कम से कम ई चीज का दर्शन तो करिया। अरे वो ल्यायो कठूं? बोले, मने तो महाराज दियो, पण थे बदले में काई दियो? कियो मैं सात पीढ़ी की कमाई दे दूं तो ईंकी तुलना कोनी है। अनमोल है। ओ म्हारो पूरो शोरूम तने दे दूं नी, तो ईंकी कीमत पूरी कोनी है, वो अनमोल है। ए देख ले, मने देवे कि ओ शोरूम आप राखो, ए ओ मने दे दियो, मैं ई शोरूम ने छोड़ बारे निकल जाऊं। बोले, अतो कीमती? कियो अब थाने बताऊं काई, अणगिणत अनमोल है, ईंको कोई मोल नहीं। अब वो पाछो बुद्ध भगवान कन आयो, बुद्ध भगवान पूछे, भाई, वो हथाली में तने दियो जको काई देवे? कियो बाप जी, पार ही कोनी, किलो आलू हरू या लाट में लोग गोदाम छोड़ छोड़ बारे निकलण ढूका। जणा बुद्ध भगवान कियो, जियां ई हीरे की कोई फिक्स कीमत कोनी, जियां जियां पारखी हुई बियां बियां ईंकी कीमत लगा। जका जका जानकार हुई बांगे जकी बात समझ में आई बीं के अनुसार बे कीमत लगा। ई ओ राम जी को नाम हीरो रूपी है, ईंकी कोई कीमत नहीं है। जियां जियां सोच हुई आदमी की बियां बियां बींको वो अंदाजो लगा। मूर्ख है जको तो ओ ही के काई लेणो देणो है। हाँ, काई राम राम है, कुण देखियो और काई हुए, की कोनी हुए, यां की बातां करी। थोड़ो समझणो हो के भाई राम राम करणो जो फायदो करे। और समझणो हो जो लाइट में महापुरुष दाई कियो के धरती का पाटा करूं लेखन की बंदराई, चाहे सात समंदर की सही करूं तो भी हरि गुण लिख्यो न जाए। और पूरो श्वास, पूरो जीवन बिता दिया बींकी महिमा गाय गाय, पण ई राम नाम की तो महिमा है जी अपरंपार। चाहे तीन लोक को धन दे दिया, ई राम नाम की तो मोल है जो अनमोल है, कोई कीमत नहीं। जरा फरमावे। अवसर जाए दिनों दिन बीतो और जियां अंजलि को नीर। फेर नहीं आवेलो हंसो पावणो ई मान सरोवर की तीर। आज आपां मिनख बण्योड़ा ई संसार में आया ना, तो ओ मौको पाछो कोनी मिले। ओ बार बार कोनी मिले, मिलगो और मिलगो। कियो नी कि पत्ता टूटा डाल से ले गई पवन उड़ाई, और अब के बिछड़ोड़ा फेर नहीं मिलांला, दूर पड़ांला जा। हाँ? काई कठे जार पड़ां, किसी जन्म मिली, काई अवसर, किसी जूणी में काई भोग, ठा थोड़ी पड़े। बाकी मिनख जमारे को तो चांस ना के बराबर, लाखां में लाधे नहीं, करोड़ां में जोई, अरबां खरबां में के एक के दो। ई वास्ते फरमावे, जोबन थका बज लेवणा अर जेज नहीं करणा बीर। जवानी है नी, ये जवानी जवानी में कोई सेवा करणी है तो, परमार्थ करणो है तो, कोई राम राम माला फेरणी है, जका काम करणा है, बार ही कर लियो। बुढ़ापे में कीं कोनी है, बुढ़ापे में ना तो माला फेरीजे, ना कोई परमार्थ हुए। भाई सेवा की इच्छा है नी, तो बस सेवा ही बुढ़ापे में काई हुए, तो सेवा तो लोग आपणी करी, आपां कुणसी सेवा करां बुढ़ापे में, लोटो ही कोनी भरीजे हमारे। अर पछे अनुत परतंत्रता आई, ना शरीर काम करे, ना उठीजे बैठीजे, अर अनु आ संसार है जी आंतरो काढणो हरू। बाबोजी चाहे 80 साल का होवे और माइंड चाहे भले बाबो तो कलेक्टर जतो चाले नी, तो ही पछे लोग आई केवे बूढ़ा है वो हाल माथो ठिकाणे पर। हैं? चाहे बाबो तो माइंड घणो ही हुओ है, अर बे गुआड़ में बातां करी नी, तो ये घर का लारे ऊबा ऊबा अशारो करी, रीस मत करजो, आंगे हाल माथो काम कोनी। काम नहीं करे। समय बीत्या बस कुछ नहीं है। महात्मा कहे नी, धोळा धणी पटाविया मत कर काळा केस। अरे सुखिया तन सतगुरु भेज्या, ए मरणे का है संदेश। 40 साल बाद में कोई पहली प्रॉब्लम आ जी धोळा जरा अलग बात है। बाकी 40 साल बाद में माथे में धोळा आण ढूकजी नी, जरा हमज लेणो ओ है नी, ओ रिकवरी को नोटिस आयो है। चेताया है, बोले तू घर का के काम कर लियो, अब तो म्हारो हो जा। अब मन्ने याद कर ले, तू कौल घणा मोटा मोटा कर गियो, पण कब्जे में आपां ही कोना हो। नाई बाबे ने जार कह दिया, मैं डाई करणी है, रिप्या चाहे 500 लागे, 6 महीना धोळो देखणो ही नहीं मार। अब आपां नोटिस ने छुपा लिया। राम जी दूजोड़ो भेजे, आंख्यां कम हुणीजे, आंख्यां कम दिखे। लेंस बैठाण लिया। हैं? तीजोड़ो भेजे, कानां कम हुणीजे, मशीनां घाल लिया कानां। जणा राम जी के अब तो परवाणो जारी करो, नोटिस हम कोनी है। हैं? अब एक पूरो परवाणो ही जारी करो। ए वास्ते महापुरुष फरमाया, काळा का धोळा भया सिर डिगमिग धूजे, आंख्यां दीसे धुंधळो और तोई भक्ति नी सूझे। पहली बात तो आ है कि काम 50 साल घर में कर लियो, बूढ़ा होगा 70 साल का, तो ही लावा भी यही लेवा और हैं? आपां ठा ई दुनिया में चाहे 1000 साल काम करां तो ई दुनिया में निवड़े की कोनी। आगे तैयार रहे। डोकरा 80 साल का हुजे, चौमासे में घर का कहर जावे, बाबा ओ थे आपणे घर में रीज्यो, बारे मत निकळज्यो कठे तावड़े आवड़े के मायने। थांके रोटियां पड़ी है, ओ पाणी दूध पड़ी है, चाय कोई टाबर बणाई दी। यार म्हांके आज आदमी है जो म्हे निदान करावां। अन दोपहर आए जब से डोकरो लाठी लेर जाए के आज आदमी करियोड़ा है भाई, न्याल वोट करे पापो काट है। हैं? अब अनु तो हाचो तावड़ो और अनु बा उमरा माय पड़े। हेर पे दावा दोसा करे। ओ घास नाख दियो रे, मोत्या रेगा रो, लोंदरू रेगो, तो बाबा थमां 80 साल हो, लोंदरू कोनी दियो, अब केनो नीते। केन लावा जो। ए काम धरती पर ये ही चाल ही। हाँ, जब तो आप भाई बात सरकारी नौकरी वे नी, रिटायरमेंट तो पहली पहली जिम्मेदारी वे तो आपको काम करे। अब गवर्नमेंट कहे जी भाई अब थे नी जगह आराम करो, तो रिटायरमेंट हुए नी। तो भी इस संसार में रिटायरमेंट तो है ही कि भाई काम भी करणो, घर भी चलाणो, कर्तव्य को पालन करणो, पण समय के अनुसार टाबर टिंगर कमाई वाला हो जी तो बान होंप देणो भाई रे, अब थे जाणो थांको काम जाणो। क्यों आपणी जिम्मेदारी आपां निभा दी। पण नहीं, 80 साल का हो तो कुंचक पंजे राग कड़िया। ये उन लो राम ने कटे गढ़ चामड़ी उतारी, काई मतलब है? हैं? तो ई वास्ते महात्मा फरमावे है, सब देवां को देव राम जी, सब पीरां को पीर। राम जी है नी, और सबको सिरमौड़ है। जता देवता, साधु, संत, चाहे पीर, अवलिया, जो भी है, राम को नाम ले लिए, हगळा भेळे आजी, न्यारा कोई कोनी रहे। इनका अनक नाम है। अलग अलग क्षेत्र में रहने वाला लोग, अलग अलग भाषा बोलने वाला, अलग अलग संस्कृति पहनावे का, चाहे वे बोले कोई अक्षर, पण नाम भी राम जी को है, वो सारांश है कि राम नाम। भाई कोई भाषा अलग है, की नाम लेवे, कोई के ये, के ये, पण है तो धणी वो एक ही। नागौर का 20 रस्ता है, पण आणो तो नागौर ही है। दादू जी महाराज फरमाया, दादू सिरजनहार के कहते नाम अनंत, अरे चित्त आवे सो लीजिए यूं सिवरे साधु संत। ये भगवान का तो अनंत नाम है। अब आपां मन में चोखो किसो लागे जके नाम ने आपां ले लियो। भाई जको आपां गोविंद, गोपाल, ईश्वर, परमात्मा, प्रभु, राम जी जको बढ़िया लागे वो नाम ले लियो। राम गुण गाय ले तेरो जब लग सुखी शरीर, अरे फेर घणो पिछतावसी, ई पिंजरे में व्यापेगा पीर। बलराम जी महाराज की। हे। एक रोईड़े का फूल ज्यूं बनी में फूलिया। अरे हाँ बाजिंद झूठी माया देख, राम जी ने क्यों भूलिया। ओहो, पांचू नौबत बाजती, होती छत्तीसूं राग। बे मंदिर सूना पड़ा, अब उड़ उड़ बैठे काग। ए मैं जाणूं तू जाई रे जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। मैं जाणूं तू जाई रे जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। कबुअक आवे लेर लोभ की, कबुअक आवे लेर लोभ की। ओ डूब मरे बिन पाणी जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। ओ राज करंता राजा जावे, सेज सजंती राणी। हे राज करंता राजा जावे, सेज सजंती राणी। आ वेद वांचता पंडित जावे। वेद वांचता पंडित जावे। ओ कथा सुणंता ज्ञानी वो। कथा सुणंता ज्ञानी रे जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। कबुअक आवे लहर लोभ की। कबुअक आवे लहर लोभ की। ओ डूब मरे बिन पाणी जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। आओ। जोग करंता जोगी जावे और जावे अभिमानी। ये जोग करंता जोगी जावे और जावे अभिमानी। आ केवे वो कबीर सत भगति न जावे। केवे कबीर सत भगति न जावे। ओ आद अंतरे हाणी वो। आद अंतरे हाणी रे जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। कबुअक आवे लेर लोभ की। कबुअक आवे लेर लोभ की। ओ डूब मरे बिन पाणी जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। के जीवड़ा मैं जाणूं तू जाई। कबीर साहब के मने तो इयां लागे रेवूं नी कोई कोनी, एक दिन जाणो पड़ी। पर तो इयां है जिको कियां होचे के जाण वाला पाड़ोसी है, आपणो कईं कोनी बिगड़े। रावण इयां थोड़ी होच्यो मने जाणो पड़ी। कौरव इयां थोड़ी होच्यो माने जाणो पड़ी, नी अबे अनीति पर थोड़ी चालता। हमेशा आ ई होचे, अबे अचंभे की बात है कि ठा हगळा ने है जाणो। भाई इस संसार में रेवे जका सबने ठा है कि एक दिन जाणो है। अर बे सब यां बैठा रहे नी, आपां ही मान लियो बार पांच चार जणा बैठा रहे, कांई बातां करां, बातां आ ई करां, भाई रे, समय को ठा कोनी है, एक पल कोई भरोसो कोनी। फलाणो गी परो और फलाणो गी परो और एक सांस कोई भरोसो कोनी। अबे निरी दात तो बातां करी यान की, ऊभा हो जणा मोर झड़कार कांई कही, आगली साल मुंडका डालणी है फलाणे। अरे तो अबार तो केवे आनी पल कोई भरोसो कोनी। फिर पाछी कहो आगली साल मुंडका डाल। जरा ज्ञान कठे? क्योंकि आपां कोई चीज ने स्वीकार कोनी करां, आपां होचां नहीं, हाल आपां तो अमर ही रह्या, आपणो कांई बिगड़े। मन में अपणे आ ई। और आपां सोचां कि आपां हुवां जणा दिन उगे, आपां हुवां जणा घर चाले। वो घमंड है। महात्मा सुंदरदास जी महाराज फरमावे कि मेरे देह, मेरे गेह, मेरे परिवार सब, मेरे धन दौल माल, मेरे बहुविध भारो, मेरे बाप दादा ऐसे भए, जिनको गुमान करत युवती के अतिथि प्यारो। सुंदर के सठ मूरख जाणे नहीं, अरे तू तो है एक काळ को चारो। बोले तू म्हारो, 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 म्हारो करे, थारो कुछ नहीं है। तू तो काळ को चारो है, एक दिन काळ की आंधी आई जब तने हाथ ले जा। करे करावे साइयां, हम कछु करते नाय। और एनो भाव कि भाई मैं तो माध्यम हूँ, निमित्त बणार भगवान भेज्यो है, जो वो निमित्त के अनुसार भोळायोड़ो काम मैं करूँ। बाकी फळ देण आळो वो है, चोखो दिए, भूंडो दिए, जो भी, म्हारे तो कर्म करणो हाथ। फिर आज निश्चित है, भलो करां जरा फळ भलो ही जी। भाई बाजरी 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 हुई, भाई बस चावल और मूंग थोड़ी हुई। वो तो कर्म हाथरो करां जरा हाथरो भाई, बुरो करां जरा बुरो भाई। जेवड़ा मैं जाणूं तू जाई, अरे कबूहक आवे लहर लोभ की, डूब मरे बिन पाणी। पण उम्र चाहे 1000 साल दे दे नी, तो आज ताई कोई कोनी कियो के घणी। आ तो ठीक है, आपां है नी, हाथ की बात कोनी। जे बारी या बोरी में हाथ घाल रे, धान काटे जे उम्र एक दूसरे की लिरीजे नी, तो आपां है नी करने ही कोनी जावां, हगळा की रात ने हुता ही काट काट दिया। हैं? और राम जी ने ठा ही के सिस्टम इयां राखणो नी है, जोर जबरदस्ती ठोक ठोक और जेला उम्र। एक बाबो जी हा, क्या करे नी, के जिंदगी में काम हूँ धाप्या कोनी करे, कतो ही करो बोले। यार जका आ कहवे नी कि काम निवड़ी जणे माळा फेरां। बाने होचणो कि बाबो जी आ 70 साल की उम्र खेत में हळ बावे। दोपहर को टाइम हुयो, दोपहरी करने बैठ्या, हारे मार्ग हो जो एक महात्मा जी निकले। बाबो जी होच्यो रे आपां नी तो दोपहरी है, महाराज जावे, दोपहरी को टाइम हुयोड़ो है। हेलो पाड़ लियो कि बापजी दोपहरी कर लियो, आ जाओ। महाराज गया कि बाबा बस थे तो थांके थांके ल्याया होला। कि बापजी म्हारे ल्यायो तो कांई आधी आधी दोन्यूं जीमिया, दोन्यां की भूख मिट जाए। आधी बाबो जीमी, आधी महाराज ने जीमाई। अब महाराज भोजन कर विचार करियो, देखो वो आदमी मन को तो चोखो है, खुद मेहनत करे, दुख पावे, जको ई आपां ने हेलो पाड़ रोटी जीमाई। जीमाई है, आधी आधी। आपां ई डोकरे को अन्न जीम्यो तो अब आपणो फर्ज होई है कि कीं न कीं डोकरे को भलो करां। अब महात्मा जी के बाबा उम्र कितनी होगी? कि 70 साल। काम करता ने कि 50 साल बराबर काम कर लियो। टाबर टींगर के चार बेटा है, चारां को ब्याव कर दियो, फिर अब के चारां ने कर दिया न्यारा। महात्मा जी कहे जणा बाबा बस थे 50 साल काम करियो, चारां ने परणाय पताय न्यारा कर दिया, अब आगला ने काम भोळा दियो, थे क्यों दुख पाओ? भाई ठीक है, जिम्मेदारी वे जते पालन करणो चाहिए, टाबर टींगर छोटा वे, बाने पढ़ाई लिखाई, जद ताई बे निर्भर नी वे जते आपां ने काम करणो। पण जक दिन बे निर्भर हुजे, जरा बाने भोळा देणो, भाई रे, म्हाको फर्ज मैं कर दियो और अब थांको हमाळो। बाबा, आ जिंदगी मिली है, घर को काम थांके बढ़िया होगो, टाबर परणा दिया, न्यारा होगा, अब थांके वास्ते, कल्याण के वास्ते तो कीं करो। जो घर का को काम है हुजी, थांडो कीं भलो, राम राम की माळा फेरो से थांडो ही उधर जी, दोन्यूं उधर जी। जो महाराज, महात्मा जी के बाबा, थे यां करो, म्हारे हाथे हालो, जो चोखी सत्संग हुणां, संतां का दर्शन करां, अर आ लारे बच्योड़ी जिंदगी है, जकी ने हुदारां। हुदारां। आज थाने भूंडो कोई कोनी कहवे, क्यों थे थांके घर का काम बढ़िया कर दियो। बाबो के महाराज, थाने कांई बताऊं, इच्छा तो म्हारी है राम राम करने की, पण हूं कांई छोटके छोरे के भेळे हूं जो वो थोड़ो भोळो है। जो अबके अबके हूं हळ बा द्यूं और बीने हिका द्यूं, जो आगले साल बीने भोळा द्यूं, भाई रे तू थारो कर। बापजी थे मने 12 महीना के टाइम दियो, अबके थे आओ जो दिन थाके हाथे चाल जाऊं। जरा महात्मा जी देखियो भाई 70 साल के भेळे 71 ही चोखा। बोले बाबा पक्का? कियो 100 मूं 100%। वो महात्मा जी की परा। अब सीटी मारी। 5-4 महीना हुया, अर बाबो जी शरीर छोड़ दियो। वो महाराज ने कियोड़ो 12 महीनों, महाराज आया, देखियो बठे आगे खेत में हा कोनी। गाम में जार कोई ने पूछ्यो, भाई फलाणे बाबे को घर किस्यो है? घरां गया। घरकां ने पूछ्यो, भाई बाबो कठे है? कि बापजी अब थाने कांई बतावां, बे तो दियाळी के लगभग ही गी परा। महात्मा जी देखियो रे, जको डोकरो 70 साल में धाप्यो कोनी, वो छोड़ कठे कोनी। हां, ला देती वो। क्योंकि 70 साल में ही हळ बाया और काम करिया और मतलब वो एक लालच कोनी छोड़ियो। बांको खाली शरीर छूट्यो, बाकी डोकरो है अठे। बे यां आत्मा में विचार करियो नी, जणा यां पळसे कर कुत्तो बण्योड़ा बैठा। महात्मा जी जार के बाबा 12 महीना होगा कोल घाल्योड़ा, हालो म्हारे हाथे। संतां का दर्शन करां, सत्संगां करां। अब देखो कुत्तो बण्योड़ा डोकरा जका कांई केवे, महाराज अब थाने कांई बताऊं। म्हारे कांई वो मिनखा शरीर तो छूटगो। जरा पछे बेटा ने और लारे की वो काम वो दुनियादारी वाळो करणो पड़े। जो छोरा के रिप्या होगा माथे। अर छोरा गियोड़ा बारे कमाण ने, अब लारे टाबर टींगर है, लुगायां पतायां है। तो बापजी बे 5-6 महीना छोरा कमाई कर आजी नी, जणा थांके हाथे हालूं, जत्ते घर रुखाळूं, कोई चोर चपार आवे तो हूं भूंसूं तो री। अब और तो कांई म्हारूं कोनी है, पण कम कम घरकां ने जगाण तो द्यूं। महात्मा जी कियो 6 महीना आजीला बाबा, पछे पलटज्यो मती, कियो पक्का चालां। 6 महीना महात्मा जी पाछा आया, आगे कुत्तो ही कोनी। घरकां ने पूछ्यो रे, कुत्तो बैठो रहतो नी? कि बापजी रात ने एक दिन भी बाहर वाळो आयो, लड़िया दोन्यूं जो बेटो बीने मार। बाबो कियो खोळियो और महात्मा जी कियो खोळियो चेंज कर लियो, पण डोकरो है अठे। और वो ध्यान करियो, जरा नाळे कने बैठा मींडको बण्योड़ा। महात्मा जी कने गया, बाबा हालां, 6 महीना होगा। कियो महाराज, एक तो थांके महीना बेगा आता आवे। हैं? बापजी, दादे के सुख हुया करे, पोते ने रमा लिए नी, जणा पछे बींके कोई टेंशन कोनी रहे। अर अब म्हारे को साहस हा कोनी, जणा पोते ने मैं रमा कोनी सक्यो। अब वो पोतो गुआड़ी में रमे नी, जणा मैं इने रमते ने देख ल्यूं तो म्हारो यां जीव और होवे, काळजो ठंडो होवे। जो मने पोते ने रमते ने देख ल्यूं थोड़ा दिन और, थे 2 महीना ने आ जाइयो। अबके चालां। महात्मा जी कियो ठीक है। 2 महीना ने आया, अब महाराज ने बठे कीं कोई मींडको, कुत्तो कीं नी मिल्यो। घणो ही महाराज ध्यान करियो, पण दिख्या कोनी। महाराज कियो इयां कियां हुवे, अबके डोकरो हाचाणी कने गयो। अर के याद आयो कि डोकरो खेत में नी गयो परो, जेठ को महीनो, हळदियो को टाइम होना हो। अब जार खेत में देखियो, आगे वो जूंजड़ो खात बिके रे। हां, लड़न चले। बेग चाले रे बाबा, पोटा बिके रे। महात्मा जी कियो बाबा चालां? कियो साइड में हुजो, मैं उनाळो है, हालां हालां। कियो टींगर बारे गियोड़ो, खात तो बिके रो, आवे जते। ए माऊ वन चालीजे, कियो कोई तीर्थ हालीजे ने कोई सत्संग में। थे तो लारो ही ले लियो कियो। महात्मा जी कियो रे, ई जीव ने कत्तो ही दुख मिल जाए, पण ओ संसार ने छोड़णी कोनी चावे। चाहे कत्ती दुख वाली जूणी मिल जाए, पण ओ धापे कोनी, आ कोनी चावे कि सुख में चल्या जाऊं। तो काम निवड़ेलो कोनी जिंदगी में, काम के भेळे ही राम राम करना है। दो हाथ और दो पग दिया है तो एक हाथ पग तो घर में राखां और एक हाथ पग परमार्थ में राखां, यानी भलो ही कर लिया और काम ही कर लिया, तो यान को सौदो लाखों रुपया खर्चा तो ही कोनी मिले। ए वास्ते महापुरुष फरमावे, राजघर का राजा जावे, सेज सदन की राणी, वेद भाषता पंडित जावे, कथा सुणता ज्ञानी। जाणो भगवान नहीं पड़ी, ज्ञानी है तो ही जाए, अज्ञानी है तो ही जाए। हैं? राम राम करण वालो जाए, पाप करण वालो जाए, पण जाणे जाणे में फर्क है कि राम राम करण वालो जाए जको सम्मान के सहित जाए, और पाप को कर्म करण वालो अपमान के सहित जाए। रावण रामचंद्र जी एक ने याद करे जरा लोग मन में ही नफरत करे, और एक याद करे जरा मन में सम्मान करे, कोई फर्क है। जरा के जोग करंता जोगी जावे और जावे अभिमानी। अरे कहवे कबीर सा सत भक्ति नहीं जावे, आ तो आद अंत में रेहाणी। आ भगवान की भक्ति है नी, आ कने ही कोन जावे, आ अजर अमर है, बाकी सब जाण वाला। बलराम जी महाराज की। सिद्धि कहीं। आया भाई थे सुमरण करो सवाई। हे सुमरण करो रे सवाया माया, सुमरण करो सवाया। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। ओ झूठा गोता खाया रे। झूठा गोता खाया रे माया, सिमरन करो सवाया। आओ, किण कारण थे अठे आया, उणकी निगे कराई। हे किण कारण थे अठे आया, उणरी निगे कराया। ए माया तो है कोरी छाया। माया तो है कोरी छाया। ईश्वर खेल खिलाया वो। ईश्वर खेल खिलाया रे माया, सिमरन करो सवाया। आओ। कर्म से थे बंध्योड़ा हो, आया गिया जाया। हे कर्म सूं बंधियोड़ा थे तो आया गिया जाया। सुमरण करो राम का थे तो। सुमरण करो राम का थे तो। राम ही राम समाया रे, राम ही राम समाया रे माया, सिमरण करो समाया। ए प्रेम बिना सायब नहीं मिलसी। प्रेम बिना री सायब नहीं मिलसी। झूठा गोता खाया रे भाई थे। सुमरण करो समाया। आओ राम भजन सूं कटे 84 सतलोक में थाया। हे राम भजन सूं कटे 84 सतलोक में थाया। आ फूली रिझावे राम ने जद। फूली रिझावे राम ने जद। बेड़ा पार कराया राम जी। बेड़ा पार कराया रे माया, सुमिरन करो समाया। बोलो राम जी महाराज। जय। अपने माता पिता गुरुदेव की जय। बोले भाई जी जसवंत सिंह जी महाराज ने के भाईड़ा थे सुमरण करो सवाया। अरे प्रेम के बिना वो साहेब नहीं मिलेला, थे झूठा ही गोता खाया। मन में भाव प्रेम राखणो, उठता बैठता जागता सोता भी राम जी ने याद राखणो, जो बेड़ो पार हो जाए। किण कारण थे अठे आया, उनकी निगे कराया। अरे माया तो है कोरी छाया, ईश्वर खेल खेलाया। बोले, ओ राम जी को खेल मांड्योड़ो है दुनिया, इने देख, फेर भी भगवान ने भूलणो नहीं है, याद राखणो। अबार कोई कमाने चाहे भले अमेरिका कठे विदेश जावे, बठा की बा माहौल देख घर का ने भूल जी, घर का तो कोई दुखी पावे ना लारे। भाई नहीं, अब वो काम करतो रहे तो याद राखे, देखो आप दुख पा रहा है, जो की घर का ने होरा करा। घर का ने होरा करा। वो याद राखे जिको भलो करे की करे। तो भी यही आपां ने कोल याद राखणो है कि भगवान भेज्या है जो आपां की न की भला तो करा। जरा के कर्मां सूं थे बंध्योड़ा। ए थाने राजपद मिलियो है, तो ओ एक थाको कर्मां को फल मिलियो है। पहले थे चोखा कर्या जरा थाने एक राजा को पद मिलियो है। अब के और चोखा करो तो आगे और भगवान थाके सुखी राख। कर्मां सूं थे बंध्योड़ा आया गया जाया। अरे राम भजन का सुमरण कर लियो, राम के मायने समाया। राम भजन सूं कटे 84 सत लोक में थाया। आ फूली रिझावे राम ने जरा बेड़ा पार कराया। फूली बाई जी के भाई, मैं तो राम जी ने राजी राखूं, क्यों मने तो विश्वास है कि वो राम जी बेड़ो पार करे। भाईड़ा थे सुमरण करो सवाया। और फूली बाई जी यान का भगत जका घर में रहते हुए भी, घर को अपनो काम करते हुए भगवान की भक्ति करी। जोधपुर राजा जसवंत सिंह जी महाराज यान का अपना धर्म की बहन बनाई। भाई सेवा में और सत्कर्म में आ ताकत है भगवान की भक्ति में कि देखो एक मारवाड़ का राजा है जिकी एक साधारण महिला जकी ने धर्म की बहन बनाई। बहन को दर्जो देणो बी टाइम में कोई छोटी बात थोड़ी, बड़ा भजन की ताकत थी। वे साच के ऊपर रिया नी जणा। एक बार फूली बाई जी मांझवास में भजन करता जरा कोई सिंध प्रांत का चार साधु आया। देखो अबार पाकिस्तान में सिंध, वे चार साधु आया, जरा वे सुनियो कि मांझवास में फूली बाई नाम का भगत है। जरा वे परीक्षा लेण वास्ते आया मांझवास। फूली बाई जी कने राम चर्चा करी, पाछा भीर हुया। जरा फूली बाई जी कियो भाई थे आया जको तो बढ़िया बात है, पण म्हारो नेम है कि म्हारे घरां आवे जको पाछो भूखो कोनी जाया करे, थाने भोजन कर जाणो है। अबे सीधा नी चारों, वे कियो बाई जी मैं भोजन तो कर लेंता, पण म्हाके एक समस्या होगी, मैं भोजन म्हाके बर्तन में ही कर्या करां। अर मैं भोजन करां जका बर्तन मैं लारले गाम में भूल र आयगा। ए वास्ते दूसरे बर्तन में मैं जीमां हूं। फूली बाई जी कियो जको भगवान भोजन दियो जको बर्तन ही दी। थे बैठो तो हरी, भोजन करने बिराज्या। अब फूली बाई जी रसोई के मायनूं भोजन लेर आया, जरा बर्तन बे ही आ जका बे सिद्ध लारले गाम में भूल र आया। जणे बे चारों में सिद्ध महापुरुष प्रभावित हुया, देखो रे भजन की ताकत, आपां लारले गाम में बर्तन मेल आया और ए रसोई मूं काढ ले आया। आ चर्चा जसवंत सिंह जी जोधपुर दरबार सुणी, जणे बे मिलण वास्ते आया मांझवास। बोले रे आपां नांव ही कोनी सुण्यो, खेतीबाड़ी करण वाला, साधारण जीवन जीवण वाला, यान का महापुरुष रहवे। और भक्ति को प्रताप, भजन कर्या जका की तो बातां है। इण संसार में घणा ही असंख्य जलमिया और घीपरा कोई कोनी जाणे। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। तरवर सरवर संत जना, चौथा बरसे मेह। परमारथ के कारणे चारां धारी देह। तरवर फल को नहीं बके, नदी संचे नहीं नीर। परमारथ के कारणे संत जन धरे सधीर। कबीर सब कोई कहते हैं, भोर भये थे राम। अर्ध रात का जो सुमरे खाना दास गुलाम। हाँ, खलक एक रहने का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, हुआ सब जाए संसारा। कठिन है लोभ की धारा, मुहा सब जावे संसारा। खलक है रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। हाँ, भूलो मत एक तन गोरा, जगत में जीवना थोड़ा। भूलो मत देखी तन गोरा, जगत में जीवना थोड़ा। हाँ, तजो मद लोभ चतुराई, निशंक होए रेवो जग माई। तजो मद लोभ चतुराई, निसंग रेवो जग माई। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। खलक है रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। हाँ, पत्ता एक डाल से टूटा, घड़ा एक नीर का फूटा। पत्ता ज्यूं डाल से टूटा, घड़ा ज्यूं नीर रा फूटा। ओ ऐसे नर जाए जिंदगानी। ऐसे वो नर जाए जिंदगानी। सवेरे चेत अभिमानी। ऐसे वो नर जाए जिंदगानी, सवेरे चेत अभिमानी। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, बुहा सब जावे संसारा। खलक है रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। केवल एक रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। हाँ, सदा मत जाणे आ देहा, लगा सतनाम से नेहा। सदा मत जाणे आ देहा, लगा सतनाम से नेहा। ओ कटे जम काल की फांसी। कटे जम काल की फांसी। मिले कबीर अविनाशी। कटे जम काल की फांसी, मिले कबीर अविनाशी। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठण है लोभ की धारा, बुहा सब जावे संसारा। बोलो राम जी महाराज की जय हो। कबीर साहब कहे, खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, मुआ सब जाए संसारा। भूलो मत देख तन गोरा, जगत में जीवणा थोड़ा, कटे जम काल की फांसी। निशंक होय रेवो जग के मांय। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, मुआ सब जाए संसारा। फेर के सजन परिवार सुत द्वारा, होएगा एक दिन न्यारा, निकल जग प्राण जाएगा, कोई नहीं काम आएगा। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। घड़ा जैसे नीर का फूटा, पता एक डाल से टूटा, ऐसे नर जाए जिंदगानी, सवेरे चेत अभिमानी। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, मुआ सब जाए संसार। सदा मत जाण आ दैया, लगा सतनाम से नैया, कटे जमजाल की फांसी, मिले कबीर सा अविनाशी। खलक सब रेण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, मुआ सब जाए संसार। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। एक राम के नाम बिना जीव की जलन नहीं जाए। दादू केते पच मुआ, कर कर बहुत उपाय। हे भजले राम संगाती मन रे, भजले राम संगाती। हे अंत समय में कोई न तेरा। हे अंत समय में कोई नहीं तेरा। ओ फिर पछे पिसतासी मन रे। भजले राम संगाती। आओ दिन 10 तेरे नौबत बाजे रे द्वारे हिंडे आती। ए दिन 10 तेरे नौबत बाजे द्वारे हिंडे आती। है राजतेज को गर्व न करणो। राजतेज को गर्व न करणो। ओ माटी में मिल जासी मन रे। भज ले तू राम संगाती। ऐ अंत समय में कोई नहीं तेरो। अंत समय में कोई नहीं तेरो। ओ फेर पाछे पिसतासी मन रे। भज ले राम संगाती। ओ झूठी माया झूठी काया रे झूठा कुटुंब संगाती। हे झूठी काया झूठी माया झूठा कुटुंब संगाती। हाँ, ओ संसार हाट वालो मेलो। ओ संसार हाट रो मेलो। ओ सांझ पड़िया उठ जासी मन रे। भज ले राम संगाती। ए अंत समय में कोई नहीं तेरो। अंत समय में कोई ना तेरो। ओ फेर पछे पिसतासी मन रे। भज ले राम संगाती। ओ तनक तनक जीव सूखण लागो रे, तड़प तड़प मर जासी। हे कनक कनक जीव सूखण लागो, तड़प तड़प मर जासी। है केवल दास केवे जन कूबा। केवल दास केवे जन कूबा। ओ साध संगत तिरी जासी मन रे। भज ले राम संगाती। है अंत समय में कोई नहीं तेरो। अंत समय में कोई नहीं तेरो। है फेर पछे पिसतासी मन रे। भज ले राम संगाती। बोलो राम जी महाराज की जय हो। केवलदास जी महाराज कहे, मन तू भज ले राम संगाती, अंत समय में कोई नहीं तेरो, फेर पछे पिसतासी। के हे जीव तू भगवान को भजन कर ले, अंत समय में ये सगा संबंधी कोई नहीं, एक राम जी को भजन ही है। जरा के दिन 10 तेरे नौबत बाजे द्वारे हिंडे आती, राज तेज को गर्व नहीं करणो, एक दिन माटी में मिली जासी। के राज तेज कतो इनको गर्व गुमान नहीं करणो, एक दिन सब माटी में मिल जाए। मन तू भज ले राम संगाती, अंत समय में कोई नहीं तेरो, फेर पछे पिसतासी। फेर के झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती, ओ संसार हाट वालो मेलो सांझ पड़िया उड़ी जासी। के ओ संसार हाट को मेलो है, जियां शाम का हाट लागे और वे शाम के टाइम आप आपके घरां जाता रहे, वो संसार है। मन रे तू भज ले राम संगाती, अंत समय में कोई नहीं तेरो, फेर पछे पिसतासी। है के तनक तनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। केवल दास केवे जन कूबा, एक साधु संगत से तिरी जासी।